रुणेचे रे श्याम की, ध्वजा बंधारी की, बोलो ध्वजा बंधारी ने खम्मा खम्मा। क्योंकि बाबा रामदेव जी महाराज निकलंक रो अवतार, भगवान रो साक्षात रूप रो अवतार। और बाबा रामदेव जी महाराज जिकी टेम रे मांयने अठी मारवाड़ मगरे री धरती में, जियो जियो पधारो, राम राम सा, राम राम सा। रामा केवूं के रामदेव थने, हीरा केवूं के लाल। ज्याने मिलिया बाबो रामदेव, बाबे पल में कीना न्याल। रामा रे स्वामी आवजो, और कलयुग बेत करूं। अरज करूं अजमाल रा, म्हारो हेलो सांभलजो जरूर। हालो हरजी देवरे बठे परसराम पीर। कोडियां रा कलंक झड़सी, बाबो सादा करिसी रे शरीर। हरजी ने हरि मिलिया प्रभु आडे मारग आय। पूजण दीनो घोड़लो बाबे दूध पीवण में दीनी गाय। देखो कुर्सी माथे बैठे, पाप है मोटो, मोटो पाप है कि आज अठे भजनां री लड़ी है, बाबे रो जागण है। और बाकी बैठे तो बैठे, अगला री इच्छा री बात है, मने कोई थे दिनों धक्का दरावोला, यो कर पड़ो, गांव बारे कढावोला और की को दे। देखो, बैठा बैठा बिराजो, आप जठे भी है, ध्यान भजन में होणो जरूरी है। बैठो कुर्सी माथे, भले चौकी माथे, चाहे जमीन माथे, कठी बैठो। इयां कर बाबूड़ा मने कोई थड्डा दरावलो दे। तो बाबा रामदेव जी महाराज कोडियां री कलंक झाड़ी, आंख्यां आंधा जिकां ने नैणां री जोत दीनी, पगां ऊं पांगळा हो जिकां ने पग दिया, निर्धनियों धन दीनो, बांझी ने पुत्र दीना। बाबा रामदेव महाराज अनेकों भगतां रा कारज सारिया जद ओ भजन है। आपां रे कोलाई तहसील रे मायने बाणेर रो गांव हर आदमी जाणे। और बाणेर गांव रे कने राजपुरोहितां रे ढाणियां है। बी ढाणियां रे मायने बाबा रामदेव जी महाराज रो एक छोटो सो स्थान बण्योड़ो, बहुत चमत्कारिक है। और बठे रा गोपाल सिंह राजपुरोहित है जिकेरो ओ भजन बणायोड़ो, रुणिचो है मथुरा काशी, नव खंडां रो नाथ विराजे बठे द्वारका रो वासी। बहुत ही ऐतिहासिक भजन है, सुणने रे लायक भजन है। और विशेष म्हारे धनजी सिंगड़ाला री फरमाइश है, बाबे रो भजन री हाजिरी लागणी जरूरी है। रुणिचो है मथुरा काशी रे, रुणिचो रे है मथुरा काशी हो। अरे नव रे खंडां रो नाथ बिराजे, द्वारका रो वासी रे वीरा। अरे नव खंडां रो नाथ बिराजे, द्वारका रो वासी रे। हे मथुरा काशी रे, हे मथुरा काशी। अरे नव खंडां रो नाथ बिराजे, द्वारका रो वासी। नव खंडां रो नाथ बिराजे, द्वारका रो वासी। माई। दुखी रे होय अजमाल जी रे कूदिया सागर रे माई रे, सांवरा समुद्र रे माई। मन रे माय भरोसो रे साचो, मिलसी रे अविनाशी रुणिचो हे मथुरा काशी रे रुणिचो हे मथुरा काशी। बठे नवखंडा रो नाथ बिराजे द्वार थारो वासी। नवखंडा रो नाथ बिराजे द्वार थारो वासी। और दुखी हो अजमाल जी कूदिया, दुखी हो अजमाल कूदिया सागर रे माई। मन रे माई भरोसो साचो तो मिलसी अविनाशी रुणिचो हे मथुरा काशी। नवखंडा रो नाथ विराजे बठे द्वारका रो वासी। एक सिर्फ छोटी सी नगरी है, छोटी काशी बज्योड़ी है, कम चीज कोनी है। भगवान द्वारकानाथ रो अवतार होड़ो है। तो अजमाल जी महाराज रे के संतान ही कोनी, भगवान द्वारकानाथ मिलण वास्ते गया। जण पुजारी जी ने पूछ्यो, पुजारी जी, भगवान कठे मिले? तो पुजारी जी परेशान होड़ा था अजमाल जी महाराज, क्योंकि हर साल जापणा और बठे जाप रहता, 2-2 महीना, 4-4 महीना पाछा आवता कोनी। पुजारी जी री समस्या होगी, चढ़ावो चाढ़णा आवता, लेकिन चढ़ावो को चाढ़ देता ना, आप ऊब जाता आता। के भगवान, पहली म्हारो हेलो सुणो, पछे कोई भगत रो प्रसाद दो। तो पुजारी जी परेशान हो गया। एक दिन अजमाल जी महाराज पुजारी जी ने पूछ्यो, पुजारी? बोले, हाँ। थे अठे सेवा करो, 24 घंटा ड्यूटी है? के है। भगवान कठे मिले? पुजारी मन में विचार करियो, हमकाले मौको है और एड़ी जगह बता दो जो ए तो भळे पाछा ना आवे। आ रोजीना री कांस सिमट गयो है। तो के समुद्र होतो, समुद्र कने पाणी री ज्यादा भंवरी पड़िया करती, ऊंडाण होतो ही। महाराज हाथ लंबो करके आ अठे है भगवान। बिण टेम रे मायने अजमाल जी महाराज ने वही पंडित जी महाराज की बात मानी। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। और अजमाल जी महाराज ने छलांग लगाई, वो समुद्र बीच में भगवान मिले। कांई अजमाल जी महाराज? प्रणाम करो महाराज। जय जय श्री राम। तो अजमाल जी महाराज भगवान रो नाम लेपणा और बी समुद्र रे मायने छलांग लगावे, बिण टेम में केवे, अरे ऊंडे नीर नाथ जद मिलिया अजमल यूं भाखी। ऊंडे नीर नाथ जद मिलिया अजमल यूं भाखी। अरे जग में म्हारो नाम बांधियो, खाय मरूंला फांसी रे रुणिचो, हे मथुरा काशी रे रुणिचो, हे मथुरा काशी। बठे नवखंडा रो घणा राजी। बाजे भाई बाजे। अरे बाजा सोवन हाल महल में होया घणा राजी। हाँ, बाजा सोवन हाल महल में होया घणा राजी। अरे हाल रियो हुलराव मैणादे मगन होई था दासी तो हे मथुरा वासी, तो हे मथुरा वासी। अरे नवखंडा रो नाथ बिराजे द्वारका रो वासी। भाई नवखंडा रो नाथ बिराजे द्वारका रो वासी। अरे बाल रूप में निरखण आया, देव होया राजी। बाल रूप में निरखण आया, देव होया राजी। अरे तंवर वंश में होयो उजियाळो, खुशी रे नगर वासी पुनीजो रे हे मथुरा काशी रे, पुनीजो हे मथुरा काशी। अरे नवखंडा रो नाथ बिराजे द्वारका रो वासी। नवखंडा रो नाथ बिराजे द्वारका रो वासी। और भजन रे अंत रे मायने गोपाल राजपुरोहित बाणेरा गांव कांई बाबे ने अरदास करे। दीपती गौड़ मगन होए मन में, अरे हरदम हरषासी। अरे भाणेरा गाम रो दास गोपालो, बिड़दावली गासी, रुणीचो हे मथुरा काशी। अरे भाणेरा गाम रो दास गोपालो, बिड़दावली गासी, रुणीचो हे मथुरा काशी, रुणीचो हे मथुरा काशी। नवखंडा रो नाथ बिराजे द्वारका रो वासी। नवखंडा रो नाथ बिराजे द्वारका रो भाई, द्वारका। सगळा बड़े भाव बाबा रो जयकारो लगाया। बोले रुणेचे रे श्याम की, अजमल घर अवतार की, बोलो ध्वजा बांधधारी ने। खम्मा, खम्मा। बाबे रो भजन हो। ऊंडे नीर नाथ जब मिलिया, अजमल यूं भाखी, जग में म्हारो नाम बांझियो, खाई मरूंला फांसी, रुणीचो हे मथुरा काशी, नवखंडा रो नाथ बिराजे उठे द्वारका रो बासी। भजन रे अंत रे मायने बड़ी अच्छी बात लिखे है, दीपती गौड़ मगन होय मन में हरदम हर्षासी। भाणेरा गांव रो दास गोपालो आ बिड़दावली गासी। रुणीचो हे मथुरा काशी, नवखंडा रो नाथ विराजे उठे द्वारका रो बासी। भादरवे री चांदनी बीज रो अर चंदलो प्रकाशी। बाळकियो बण आऊंला आंगळे जद पगलिया मंड जासी। रुणीचो हे मथुरा काशी, नवखंडा रो नाथ विराजे उठे द्वारका रो बासी। बाजा सोवन थाल महल में अर मगन होई है खासी। हालरियो हुलरावे मैणादे, बाबा रामदेव जी महाराज रो जिकी टेम रे मायने जन्म होवे, बिण टेम रे मायने देखो खुशी तो होई कई दिनां रे मायने, भगवान रो अवतार होड़ो है। बाबा रामदेव जी महाराज रो एक साक्षात देवता घणी परीक्षा लेवण वास्ते आया, बाल रूप में निरखण आया और देव होया राजी। तंवर वंश में होयो उजियाळो, जण नगर खुशी वासी, रुणिचो है मथुरा काशी, नव खंडां रो नाथ विराजे बठे द्वारका रो वासी। बोलो अजमल हरि अवतार की, बाबा बजरंग बली की जय हो। पधारो महाराज। जय हो, जय हो। नाम परमात्मा रो है महाराज, आपरा आशीर्वाद हूँ, आपरी हाजिरी होणी भी जरूरी है। और नाम तो परमात्मा रो है, सब भजन है जका, बाकी आपरी माया तो एक भगवान री असीम कृपा, गुरुदेव री और संतां री, और आपरे मुखारबिंद सूं विशेष फरमाइश है म्हारे भंवर महाराज रे घरां हूँ हगळां रो ही। बैठा जका भक्तों री सब फरमाइश है कि महाराज री हाजरी।